सेवादास महाराज की। डफेश्वरी रामराव महाराज की। देवतुल्य वसंतराव नाईक की। बोलो रे भाई सब साधु संतन की। करू वंदन वो जलमुखी जगदंबाने, वोरे भक्तेन वो राम साथीने। वाह, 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 वाह। करू वंदन बोलू भजन। करू वर्णन बोलू भजन। करू नमन वो जलमुखी जगदंबाने, वोरे भक्तेन ओ कलमे वाळे राम साथीने। ताळी नगारा बोलू भजन, भजन मारो राम। वर्णन बोलू भजन। भजन। धने क्यों रहू माता धरती, वोरे ऊपर नाचरी जीव जिनगानी पशु पक्षी मानवेरी मूर्ति। अन धन पुरायेवा। अन धन पुरायेवा। आहो, पेलो वर्णन किदे जलमुखी जगदंबा माऊलीन। दूसरो वर्णन हुई आपण माता धरती याडी छ। शाबास। कोण वर्णन केले? वा रे वा। कोनी का? हा। जेर बाद भजनेन सुरुवात करेर छ। हा। करू नमन वो चांदा सूर्याने, वजाळो देरे छ वो सारी दुनियाने। अरे वा वा वा। सूर्य प्रकाश पाडे वाळे। सूर्य प्रकाश पाडे। मुझी गाव राम लक्ष्मण, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, बजरंग बली हनुमान। ओ पाडवटाये। मुझी गाव जो जन्मदाताने, जन्मदाता ओ माता पिताने, दुनिया वसाये वाळे। दुनिया वसाये वाळे। मुझी गाव जो पाची पांडवेने, आत भेटे देन वो नाने मोठेने। हात जोडूला गुरुचरण। हात जोडूला गुरुचरण। आहो! आपणेन जास्त टाइम लेनी चाहिए। शेषराव? नाम नाम? हा, शेकोराव राजाराम राठोड। रेवाळो माणिकडो, ओर सामू 21 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। उत्तम आंबरसिंग आडे, हमारो साडू रेवाळो मांडवा, होंदूर सामूती 21 रुपया। धन्यवाद। हा, और साथ ही साथ हमारो गणपत फूफा, ओरो सुपुत्र धर्मा गणपत चव्हाण, हेंदूर सामूती 21 रुपया देमा, धन्यवाद। तो लेन आता बोलेन टाइम जास्त छेचा, म दी टुकेम एके शब्देम गणपतीन वर्णन करतानी म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वा रे वा। गण गावतो गणेश मंगल मूर्ती, गदा बुद्धि माई धरी अमर कीर्ती। वा भाई वा। गण गावर गणेश मंगल मूर्ती, गदा बुद्धि माई धरी अमर कीर्ती। अरे पेलो गाऊं गण तोन लगाऊं तू ध्यान, हरी लगाऊं तू ध्यान। वा भाई वा। ए हर जागे पा मळो नाय गिरमान, तोन नाय गिरमान। मीठी बोली बोलारी सरस्वती। गण गाऊं गणेश मंगल मूर्ती, गदा बुद्धि माई धरी अमर कीर्ती। अरे नानक्या जो गणपतीन मूर्ती तारी छान छ। पण हर जागे पर हरी पेलो जोर मान छ। उभया कर हेठ धरेल धरती। एक, दोन, तीन कन। अरे नानक्या तो गणपतीन मूर्ती तारी छान छ। पण हर जागे पर पेलो तोन मान छ। उभया का हेठ धरेल धरती। गण गाऊं गणेश मंगल मूर्ती, गदा बुद्धि माई धरी अमर कीर्ती। जन गणपतीन पेलो मान छ करतानी ओरो नाम आपण वर्णन का कराचा? वा रे वा। कोनी काई? पार्वती रोज बाळ तार सोंड जणी ओळ। वा भाई वा। तार कानी मा कुंडळ, पग घुघरारो झोळ। जन पिळो पितांबर पेरोरी धोती। गदा बुद्धि माई धरी अमर कीर्ती। गण गाऊं गणेश मंगल मूर्ती, गदा बुद्धि माई धरी अमर कीर्ती। आहो, गणपती तो कीर्ती अंबर छ। कोनी क? वोतेती सेरीज कीर्ती अंबर रे जाणो। आपण मानव लोक छा, जन्मेन आयचा, ये जीवनेम आयचा। कोनी काई? काई तरी कीर्ती कमाणू रे मरडाणू रे मानवेम। ए मानवेम, ए जीवनेम। काई तरी कीर्ती कमाणू रे मानवेम। ए मानवेम, ए जीवनेम। ए मनक्यारो देन मळो दे जलम, मळो दे जलम। ए बुदेवाळेरी हादेरी कलम, हादेरी कलम। एक दन मायान थोडा दारू रे। शाबास। हाल। ए मानवेरो देन। बजू राठोड, रेवाळो सेलू, हेंदूर सामुती, ई आपणो हमार ससरेरो मोटो साळो छ, हेंदूर सामुती 1 रुपया देणगी मळी, धन्यवाद। तो ये भजने बदल रूपसिंग फकीरा राठोड, रेवाळो मांडवा, होंदूर सामुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। तो जीवने मातानी काईतरी आपणेन करेर छ, ये हमारो नायक काईतरी कीर्ति करन चलोगो, करतानी ये आतरी मूर्ति जमी छ, मूर्ति। जमी। आज ये घरे माईती ऊ निकळन चलोगो, ए वस्ती माईती चलोगो। आज घरेवाळे नवे, ए 16 भाई सगा सेणे सेन दुःख छ। करतानी, अरे एक दन आणो, एक दन जाणो। एक दन रो दिव आयो द पामाळो, ई आयो द पामाळो। बोल, बोल। एक दन मायान छोड जाणो रे। शाबास। हा, हमार ये भजने बदल अशोक मोटो बेटा, अशोक दीपला चव्हाण, हेंदूर सामुती 51 रुपया मळी, देणगी मळी। और साथ ही साथ राजू गंभीरा चव्हाण, हेंदूर सामुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, बंडू चरण राठोड, हमारो भाई, हेंदूर सामुती 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद। विठ्ठल हिरामण राठोड, 20 रुपया। हा, मार ससरो, हमार ससरो जालिम सिंग चव्हाण, रेवाळो धनसिंग नगर, हेंदूर सामुती 10 रुपया। हा, हमारो काका महाराज छ भजन बोलेवाळो, जेता मुंगा राठोड, रेवाळो वसंत नगर, हेंदूर सामुती 21 रुपया। तो आपणेन कीर्ति करन जायेर छ। शाबास। संत केगे, मरावे पण कीर्ति रूपी वरावे। अरे वा। कोनी क, सूरत से हो किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए, सूरत तो जाए लेकिन किरत कभी ना जाए, किरत कभी न। कविकार छ, भजन्या छ, सांभळेवाळ छ, सेज केरे छ। पुनर्जन्म मळच, पुनर्जन्म। पुनर्जन्म छेनी, हेटई छेनी न उचई छेनी। तम जर कीर्ति रूपेती जर उरते वियो ये जीवने मातानी नाम करते वियो, तो वोन कच पुनर्जन्म, वोन कच पुनर्। ए सूरत दी किरत छई तो मोटी धन रही मोटी। करेवाळेरी मन क्या कसोटी रे, जरी कसोटी। मुवेन माटी जीव देना दिजो बाटी निरा। ते कीर्ति करन लोक चले गेच। ये कतेती किदे? ये उपरती थाम दर्शे। तो कीर्ति म एकच टूक बोलरो छु, फक्त म काई जास्त बोलरो कोनी। कीर्ति करन काई ऊपर आबाळे माईती पडे कोनी। शाबास। ये धरती पान कीर्ति करन चले गे। शाबास। संत मंत, हा, ऋषी मुनी जपी जपी, हा, ये जीवने मातानी कीर्ति करन चले गे। हा, हमारो काका दत्ता जेता राठोड, रेवाळो मांडवा, होंदूर सामुती 21 रुपया। शाबास। जे उपरती कोनी, ये धरती पातानी कीर्ति किदेच। बणगे संत। वेगे मंत। वो तो भळे दरदी बयान, कोनी भूले ते ईमान। वो तो भळे दरदी बयान, कोनी भूले ईमान। वा, वा, वा। वेगे संत, वेगे मंत। वो तो भळे दरदी बयान, कोनी भूले। वो तो भळे दरदी बयान, कोनी भूले। अरे सेवा भाया संत बणो। ते समाजेर देव, ऊ समाजेर देव। गोर रागेती काळर कट जाव, काळर कट जाव। अरे वा। गोर नामेर तेनी कनत वेगे संत मंत। दरदी बयान, कोनी भूले ईमान। शाबास। दरदी बयान, कोनी भूले ईमान। देख सेवा भाया संत बणो, समाजेर देव, ऊ तो समाजेर देव। वा भाया। ओरे आंगाराती ओ काळ धास जाव, काळ दोकट जाव। आहा। देख बोधा ते निरगंत वेगे संत, वेगे मंत। दरदी बयान, कोनी भूले ईमान। शाबास। दरदी बयान, कोनी भूले ईमान। हो। अब हमार सुचकेर आत आवगोच, तो मार भजनेन मा अब रजा लुचू, जे सुसक सुसाय।